जरूरी निं ऐ कि गलती खाली सरकार दी गै होऐ, लोक बी घट्ट निं हैन। म्युनिसिपैलिटी ने जगह जगह पर आटो बी लाए दे न, बंदे बी रक्खे दे न कि तुं'दे घरा कूड़ा चुक्कियै लेई जाना। और गड्डी जिसलै औंदी ऐ ते ओह्दे पर स्पीकर लग्गे दा, बोला दे बी होंदे न, "कचरा जमा कराओ", पर ओह्दे पैसे देने पौंदे न। और नार्मल जे पैसे न, 100 रपेआ म्हीना। एह् शैह्र च बी हैन ते ग्राएं पिंडें च जित्थै म्युनिसिपैलिटीज न, नोटिफाइड एरिया कमेटीज, उत्थै बी हैन। पर लोक 100 रपेआ म्हीना देइयै राजी है निं, ते गली दे बिच लफाफे सुट्टी सुट्टियै गंद ते नालियां करी ओड़दे ब्लाक। ते जिसलै पानी निकलदा गलियें बिच, फिर वीडियो बनाई बनाई भेजदे, म्युनिसिपैलिटी आह्ले कक्ख निं करा दे। एह् वीडियो दिक्खो तुस इक, एह् अखनूर दा ऐ। मन्नने अस कि म्युनिसिपैलिटी आह्ले कम्म नेईं करदे, मती सारियां शिकायतां उं'दियां आंदियां न, पर इत्थै कु'दी गलती ऐ? एह् सानू इक वीडियो भेजे दा भाई साहब ने कि एह् ऐ वार्ड नंबर 2 कश्मीरी म्हल्ला अखनूर। सफाई कर्मचारी आए दे न, ओह् सफाई करा दे न नाली दी, लेकिन कड्ढा दे केह् न? लफाफे, जेह्ड़े बन्नी बन्नियै ते लोक घरा दे बाह्र न्हेरा जिसलै पौंदा, उसलै सुट्टी ओड़दे नाली च खड़प्प कीते दा। ओह् जिसलै किट्ठे होंदे, अग्गें लग्गी जंदा फिर डक्का, सारा पानी फिर गली च फिरा, फिर गंदा पानी अग्गें पिच्छें फिरदा। फिर लोक आखदे, "दिक्खो जी, म्युनिसिपैलिटी आह्ले सफाइयां निं करदे।" लेकिन कुतै कुतै अपनी बी गलती होंदी ऐ, ओह्दा बी ते ध्यान देना होंदा ऐ। एह् दिक्खो वीडियो तुस अखनूर दा, वार्ड नंबर 2 कश्मीरी म्हल्ला, केह् हालत होई दी उत्थै, ते म्युनिसिपैलिटी आह्ले केह् बोला दे न ते लोक केह् बोला दे न। कश्मीरी म्हल्ला वार्ड नंबर 2 दा निवासी एल्लै तुसें दस्सा करदा कि सफाई कर्मचारी ते रोज आवा करदा, सफाई कर्मचारी रोज आवा दा। इत्थै दिक्खो तुस, डैनिस बोतला दा कवर पेदा, प्लस डिस्पोजल पेदा, होर किन्ना रोज गंद पेदा। रोज सफाई कर्मचारी आंदा ऐ ते सफाई रोज करदा ऐ, लेकिन साढ़े लोकें गी आपे चाहिदा कि नालियें बिच गंद नेईं पान। रोज नाली च गंद पाने कन्नै केह् होंदा कि डक्का लगदा रोज। इद्धर दिक्खी सकदे तुस, पराना खंडर घरा दे बाह्र तोड़ा पेदा, गंद पेदा। हैं, अग्गें दिक्खो, एह् दिक्खो, नालियां भरोची दियां, नालियें च गंद। पैह्लें गड्डी आंदी ही, "गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल", हैं, हून ओह् बी आना बंद करी ओड़ी ऐ। एह् साढ़े बीर होर। हून भैया जी, तुस सनाओ, तुं'दा केह् साझा, केह् मत ऐ तुं'दा, केह् आखना चांह्दे? मतलब कि नालियां जेह्ड़ियां एह् ब्लाकें च गै रौंह्दियां न तकरीबन। अच्छा। कोई डिस्पोजल सुट्टा दा, बोतलां बगैरा, कूड़ा शूड़ा जेह्ड़े लोक बिच सुट्टी ओड़दे न। में लोकें अग्गें बी गुजारिश करना कि एह् जेह्ड़ा गंद नेईं पाया जा, साफ सफाई रक्खो अपने म्हल्ले दी। एह् गंद पाने कन्नै बमारियां लगदियां न, छोटे बच्चे बमार होन, बजुर्ग बमार होङन, ओह्दे कोला बेहतर कि अपना कूड़ा जेह्ड़ा उद्धर अपना साइड पर रक्खो जाइयै। ते पैह्लें ते गड्डी आंदी रेही भी, हां, ओह् कचरा कुचरा लेई जंदी भी, "गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल", ते हून बी काफी देर दी गड्डी बी निं आ दी ऐ ओह्। इस वास्तै लोकें अग्गें गुजारिश ऐ कि कूड़ा जेह्ड़ा अपना साइड पर अपने घरै च रक्खा करो। नालियां गी छत्ती जां एंगल लग्गी जान ते ओह् बढ़िया बेटर होई जाना। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून अग्गें लेई चलने आं तुसेंगी अस इक वीडियो दस्सने आं, त्रेआठ शिवखोड़ी दा जेह्ड़ा रस्ता ऐ सुंदरबनी धोड़ी, बड़ा इंपार्टेंट रोड ऐ, 20-22 किलोमीटर दा रस्ता ऐ। और एह्दा पीएमजीएसवाई दे बिच दो बारी लैटर बी निकली चुकेआ कि कम्म शुरू करवाओ। कम्म बी बड्डे पॉलिटिकल लीडरें कोल न, कम्म नेईं होआ दे। एह् वीडियो सानू उ'नें भेजे दा कि द'ऊं तसीलें दा एह् कम्म ऐ, त्रेआठ ते सुंदरबनी। ते जेह्ड़ा शिवखोड़ी इक पवित्र देवस्थान ऐ साढ़ा, जित्थै मती सारी दुनिया उद्धरा बी आंदी ऐ। और दौनें दे रस्ते बिच अगर अस गल्ल करचै, त्रेआठ कालाकोट बी जुड़दा, सुंदरबनी रजौरी आह्ला रस्ता बी बिच्चा निकलदा। इक्को बड्डा हस्पताल ऐ इत्थै 20-22 किलोमीटर दे एरिये च, ओह् ऐ सुंदरबनी। जां ते रजौरी हॉस्पिटल जाओ, कोई बड्डा अगर कोई प्रॉब्लम होई जा, ते जां फिर जीएमसी जम्मू आओ। सुंदरबनी हॉस्पिटल 20 किलोमीटर ऐ, ओह् सब तों नजदीक पौंदा। लेकिन रोड दी इन्नी खस्ता हालत ऐ कि पुज्जना कि'यां ऐ? एह् सानू वीडियो भेजे दा, उ'नें आखे दा कि एह् इक बड़ा इंपार्टेंट रोड ऐ और एह् एमएलए जेह्ड़े सुंदरबनी कालाकोट रणधीर सिंह होर, इंदा एरिया पौंदा। और एह् पीएमजीएसवाई ने दो बारी न्हाड़े लैटर बी कड्ढे न कि एह्दा कम्म करवाओ, टैंडर बी होए दे न, कम्म है नहीं होआ दा। ते जनता परेशान होई दी ऐ, जगह जगह रोड दे खड्डे न, गड्डी लेइयै जाना पूरा शरीर हिल्ली जंदा। और एह् एरिया इन्ना इंपार्टेंट ऐ कि सुंदरबनी तों भांवला, भांवला तों फिर अग्गें शिवखोड़ी धोड़ी जाने आह्ले रस्ते च 20-22 किलोमीटर पूरा रोड जेह्ड़ा इसलै खराब होई चुके दा ऐ। एह्दे पर बी एमएलए साहब थोह्ड़ा संज्ञान लैओ। अगर पीएमजीएसवाई आह्ले आखा दे कि असें लैटर कड्ढे न, पता करो ठेका है कोह्दे कोल ऐ, जेह्दे कोल है ओह् कम्म करवाओ जल्दी, ताकि लोकें गी ते राहत लब्भै। ओह्दे बाद च इक वीडियो तुसें होर दस्सने आं, एह् ऐ ग्रां बड़ूई, मैरा मांदरा, छंब विधान सभा खौड़। इत्थै इक रोड ऐ, उस रोड च ते दरारां आई दियां न, फिर बी ठीक ऐ रोड ओह्, लेकिन साइडें पर कोई सुरक्षा कवच निं ऐ रोड दे, दौनें साइड डूंह्गी खाई ऐ। राती बराती जां कुसै मौका बी कोई ञ्याणे बी अगर गड्डी लेइयै जान, स्कूटी, मोटरसाइकिल जां कोई बजुर्ग होए, ते ओह् उस खाई दे बिच डिग्गियै पेई सकदा। और बड़ा बुरा हाल ऐ उस केह्ड़े रोड दा। पर दिक्खो तुस दौनें साइडें दा वीडियो, एह् पुलिया जेह्ड़ी बनी दी ऐ, एह्दे दौनें साइड दा पर प्रॉब्लम ऐ। ते इत्थै कोई वायरिंग लग्गनी चाहिदी, जां कोई पिलर लाइयै ते तार लाई ओड़ो, जां फिर कुतै इट्टें दी कंध देई ओड़ो, जां तोड़े गै कोई 20-20, 10-10 रक्खी ओड़ो दौनों साइड, ताकि पता लग्गी जा कि इस बक्खी बी खाई ऐ, इद्धर बी खाई ऐ। सिद्धा सिद्धा रक्खे दा रोड बिच, सैंटर च दरार पेई दी ऐ, दौनें साइड गैह्री खाई ऐ। ते कोई बी स्कूटी, मोटरसाइकिल, गड्डी अगर एक्सीडेंट बी होए ते बिच ढली ते नुकसान ज्यादा। एह्दा बी ध्यान देने आह्ला। ते डिपार्टमेंट पीडब्ल्यूडी ऐ, जिंदे अंडर एह् रोड ऐ, ते उ'नें एह् दिक्खना ऐ। ते इस बक्खी बी दिक्खो थोह्ड़ा जेहा, लोकें गी थोह्ड़ी जेही राहत मिलै, नेईं ते कोई हादसे दा इंतजार करा दे ओ, कदूं कोई डिग्गै ते ओह्दे बाद च कम्म करगे। ओह्दे बाद च मैरा मांदरा टू कठाड़ इक रोड ऐ, एह्दी रोड दी बहुत बुरी हालत होई दी ऐ इसलै, निकलना बड़ा मुश्कल होई गेदा, खस्ता हालत पूरा रोड ऐ। और एह् अगस्त म्हीने जदूं हाड़ आए हे, ओह्दे बाद च एह् रोड बिगड़ना शुरू होआ हा। ओह्दे बाद मलबे चुक्के, साइड पर कीते, लेकिन बरखां आइयां, मलबा फिर बिच ऐ। प्रॉपर न्हाड़ा जेह्ड़ा ओह् ट्रीटमेंट निं रोड दा होई सकेआ। ते अरुण होरें एह् वीडियो भेजे दा, अरुण शर्मा होरें, कि कम से कम मंत्री साहब थोह्ड़ा इद्धर ध्यान देन ते लोकें गी थोह्ड़ी जेही राहत मिलै कि एह् बी केह्ड़ा रोड जेह्ड़ा थ्रू होए ते गड्डियां आई जाई सकन इत्थूं दा। साथियो, इक वीडियो बड़ा इंपार्टेंट हा और असें दो बारी चलाया बी ऐ, लेकिन ओह्दे अंदर केह् चीज ऐ, एह् ऐ नांबला टू पनाया रोड, 7 किलोमीटर दे करीब रोड ऐ और 30-35 ग्रां न्हाड़े कन्नै जुड़े दे न, जिंदी आवाजाही दा साधन ऐ। रोड पूरा खड्डो-खड्ड होए दा ऐ, लेकिन किस वजह कन्नै रोड दा कम्म निं होआ दा? एह् ऐ फारेस्ट दी परमिशन निं ऐ। 2024 दे फरवरी म्हीने 14 तरीक, 14/2/2024 दे बिच इक डीएफओ साहब लैटर कढदे न, फारेस्ट कंजर्वेटर गी आखदे न कि कम से कम इस दी परमिशन जेह्ड़ी ऐ, एह् दित्ती जा। लोकें दा सारा सिस्टम इस रोड दी वजह कन्नै रुके दा ऐ। फारेस्ट परमिशन मंगदा ऐ डीएफओ जेह्ड़ा लोकें दी डिमांड पर कंजर्वेटर कोला। ओह् लैटर बी साढ़े कोल ऐ, तुस दिक्खी सकदे ओ स्क्रीन पर। ओह्दे बाद च कंजर्वेटर गी 26/2/2025 च बी एह् लैटर दित्ता जंदा ऐ कि इस दे बारे च परमिशन देओ। जेह्ड़ा 26/2/2025, साल होई गेआ हून, साल कोला ज्यादा, इक साल दी फाइल उत्थै पेदी ऐ। कंजर्वेटर साहब ने उस फाइल दे उप्पर साइन निं कीते। सब कुछ बने दा, बजट बने दा, एस्टीमेट, कैपेक्स बजट च पैसा आए दा, सतीश होरें सब कम्म करवाइयै रक्खे दा। हून मंत्री साहब, तुसें गै कुतै कंजर्वेटर गी फोन करना ऐ ते एह् जेह्ड़ा रोड ऐ, एह् बनी सकदा ऐ, क्योंकि रोड ते सारे दा पैसा मंजूर ऐ। टैक्नीकल टीम ने सर्वे बी करी लेदा ऐ कि किन्ने तो किन्ने किलोमीटर दे रोड दे बिच केह् केह् लग्गना ऐ, सारियां त्यारियां पूरियां न। सिर्फ इक्को प्रॉब्लम ऐ न्हाड़े च, ओह् ऐ कि फारेस्ट दी परमिशन, एनओसी लग्गनी ऐ कि रोड तुस बनाई सकदे ओ, क्योंकि मती सारी जगह जंगलात दे बिच्चा ओह् रोड जंदा ऐ। लोक इस वीडियो गी वायरल करदे न कि एह् दिक्खो जी, एह् मंत्री होर कम्म निं करवा दे। अंदर दी खबर एह् ऐ, सानूं भेजी दी इक शर्मा साहब ने उत्थूं दा, ओह् आखा दे रोड दी प्रॉब्लम ते है, रोड दा सारा सिस्टम, पैसा पूसा सब ओके होई गेदा, बजट बी I गेदा, टैक्नीकल टीम ने सर्वे बी करी लेदा, टैंडर बी होई गेदा, सिर्फ एनओसी चाहिदी फारेस्ट डिपार्टमेंट कोला। और डीएफओ ने बकायदा एह्दे आस्तै लैटर बी जारी कीता, डीसी जम्मू कोल बी मामला आया, एसडीएम कोल बी आया, सारे बक्खियें दा क्लीयरेंस होई गेदी ऐ। हून सिर्फ इक लैटर गेदा जेह्ड़ा ऐ, हालांकि पीडब्ल्यूडी ने लिखेआ हा डीएफओ गी कि असें रोड बनाने गी त्यार आं, सानूं परमिशन देओ, ओह् सब ओके होई गेदा ऐ। ओह्दे बाद च हून इक लैटर गेदा ऐ कंजर्वेटर ऑफिस दे बिच, जेह्ड़ा डीएफओ ने भेजे दा ऐ, डिविजनल फारेस्ट अफसर ने, कि जनाब, एह्दी परमिशन दित्ती जा, एनओसी दित्ती जा, ताकि पीडब्ल्यूडी आह्ले इस रोड गी पूरा त्यार करी ओड़न। ते जेह्ड़े 20-25 ग्रां जेह्ड़े पौंदे ने पनाया टू नामला रोड दे बिच, जेह्ड़े अग्गें पिच्छें, उ'नेंगी राहत लब्भी सकदी ऐ, लेकिन अजें धोड़ी परमिशन निं थ्होई। ते एह् अपील उत्थूं दे ग्रां दे लोकें दी ऐ, पनाया ते नामले दी। उ'नें आखे दा कि मंत्री साहब अग्गें अपील ऐ कि तुसें सैंक्शन ते कराई ओड़ेआ हा रोड, बजट बी I गेदा ऐ, पैसा बी मंजूर होई गेदा, टैक्नीकल टीम ने सर्वे बी करी लेदा, PWD बी आखा दी अस कम्म करने गी त्यार आं, लेकिन फारेस्ट कोला परमिशन लैनी ऐ। ते कंजर्वेटर साहब गी तुस फोन करियै आखो कि फाइल तुं'दे कोल पेदी ऐ, एह्दा 26/2025 दा उ'नें भेजे दा ऐ, फरवरी म्हीने दा, ते साल होई गेआ। अगर साइन करी ओड़दे न ते एह्कड़ी गर्मियें च कम्म लग्गी सकदा ते रोड क्लीयर होई जाग ते कम से कम बी 20-25 लोकें गी, जेह्ड़े ग्रांऽ न उत्थै दे, उ'नेंगी एह् फायदा लब्भी सकदा। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े तुसें असें दस्से न। ते हून कल छुट्टी ऐ, परसों फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने।